दर्जेरी वाते करा। उठो बंजारा, करो तयारी, बंजारा रे हिते वास। ए उठो जवानो, करो तयारी, बंजारा रे हिते वास। समृद्धीरो करो भंडारो, केगो कवि प्रेमदास। ए उठो बंजारा, करो तयारी, बंजारा रे हिते वास। समृद्धीरो करो भंडारो, केगो कवि प्रेमदास। उठो बंजारा, बेटे जो कोई भी आता तो उठो जवानो, करो तयारी, ये बंजारा रे हिते वास। हमार भविष्य पीढ़ी हित हे। उठो बंजारा, करो तयारी, बंजारा रे हिते वास। सेवालालेर ये तो भंडारा हमार चालू छ, पण एक समृद्धीरो करो भंडारो, कवि केगो छ प्रेमदास। उठो जवानो, करो तयारी, बंजारा रे हिते वास। उठो बंजारा, करो तयारी, बंजारा रे हिते वास। समृद्धीरो करो भंडारी, केगो प्रेमदास। ए पुटे लार छ शक्ती सेवारी, कसोटी छ तमारी। ए कसोटी छ तमारी, कसोटी छ तमारी। ए भाइयो, आमदार, खासदार, सरपंच, पट्या, एक एक बार डंको बजावा, गंगा बनावा कावेरी। ए उठो बंजारा, करो तयारी, समाजेरे हिते वास। समृद्धीरी करो तयारी, कवि केरो प्रेमदास। पुटे लार छ शक्ती सेवारी, कसोटी छ तमारी। ए कसोटी छ तमारी, कसोटी छ तमारी। एक एक बार डंको बजावो, गंगा बनावो कावेरी। गंगा बनावो कावेरी, गंगा बनावो कावेरी। ए उठो बंजारा, करो। पेरे बिना बीज उगेनी। पेरे बिना बीज उगेनी। पाये पाये रे जगदीश। उठो जवानो, करो तयारी, बंजारा रे हिते वास। ए उठो बंजारा, करो तयारी, समाजेरे हिते वास। उठो बंजारा, करो तयारी, समाजेरे हिते वास। सोने सरीकी वेळ तारी, निश्चल जाये घडी घटका, निश्चल जाये घडी घटका। ए निश्चल जाये घडी घटका, निश्चल जाये घडी घटका। बस खर्चियो लाखो करोड़ो। खूब खायो रे तम झटका, खूब खायो रे तम झटका, खूब खायो रे तम झटका। मारो टोला सेवा बोला। मारो टोला सेवा बोला, झेंडा लगाओ रे हमका से। ए उठो बंजारा, करो तयारी, समाजेरे हिते वास। उठो बंजारा, करो तयारी, समाजेरे हिते वास। कवि केरो प्रेमदास, कवि केरो प्रेमदास। आओ, आओ। आज हमने आरक्षण गरज छ। पुटे लार छ शक्ती सेवारी, पण कसोटी छ तमारी। एकी एक बार डंको बजावो, गंगा बनावो कावेरी। पेरे बिना माल उगेनी, पाये पाये रे जगदीश। सोने सरीकी वेळ जारी छ, निष्ठन जाये घडी घटका। लाखो खर्चियो करोड़ो, पछ माते ते ही ओ झटका। मारो टोला सेवा बोला, झेंडा वटाव रे हमकास। उठो जवानो, करो तयारी, बंजारा रे हिते वास, बंजारा रे हिते वास। हम केर गोरमाटी छा। सेवा वसंतार बाल गोपाल, पीढ़ी सारू करो कला। पीढ़ी सारू करो कला, पीढ़ी सारू करो कला। सतार शक्तीर हाक मांगा, आपणो खजीनो तोडा फाला, आपणो खजीनो तोडा फाला, आपणो खजीनो तोडा फाला। शेर एकीरो बळ लेताणी, शेर एकीरो बळ लेताणी, हाक मारा रे सेवादास। ए उठो बंजारा, करो तयारी, समाजेरे हिते वास। उठो बंजारा, करो तयारी, समाजेरे हिते वास। उठो जवानो, करो तयारी, ये समाजारे हिते वास, समाजारे हिते वास, समाजेरे हिते वास। पण काई काई वानो हानु वाच समाजेर। समाजेम काई काई हानु वाच। जना आज हमारा आरक्षणेर तयारी छ। तो हमारे एक जून वात र, तीन भाई ते जान छिदे छिदाय जाप जेर जको खिचरे। म आमदार यूं, म खासदार यूं, म काई करियूं, काई करू। ये उदाहरण को हेगो, एक मनक्या चीनेर माई मिटकी वेचच, मिटकी नागालैंडेर माई मिटकी, मारकन बिहारी लोका मेले जो कच। हमार नागालैंड में कच ये झाड़े किडकिडा र जको वही खा जावो कच। साप सपोया खा जावो कच, ऊपर किरकिंडो चढ़ जावो खा जावो कच। कतरी कतरार दामण बांधच कच वेचे सारू, कतरी कतरा आपण बकरी बकरान जू ले जावचा नी, जू कतरी कतरान दामण बांधच कच वेचे सारू, ओन काटन ले जान खा जावच कच, ले जावच वेच आणि ओन काटन खा जावच। काई काई कुणसे कुणसे देशेम काई काई छ को। कती कती मिटका वेचच मिटका। पचा बू ओलडी भरन जर मिटका झल्लेगो, तराजूम तोले रोणा जको मिटका तोलाई नी कच, ओन पाकिटेम बांधन तोललो आज कच। तराजूम जर मिटका नाके तो दुसरो मिटका नाके, ऊ मिटका वचकळ जावच कच। दुसरो मिटका ओ माई नाके, ऊ मिटका पर वचकळ जाव। म्हणजे मापच वे नी कच मिटकारो बरोबर। जो हमार मिटकार नाई जर गती वेगी, एक उडी मार दिनो, एक निकळगो, एक हेती हेवाळो छ। जेर सारू हमने एकच हेंडा, एक वतन, हमने जतन रखावण लागे, जतन। रखावण लागे। जतन रखावण लागे, जतन रखावण लागे। हमारे कन शक्ती छ, पण हमारो मन चावच मन। तम ठाम रकाडो मन, तमारे कन विचारेरो धन रे। वा, वा, वा। तम ठाम रकाडो मन, तमारे कन विचारेरो धन। तम ठाम रकाडो मन, तमारे कन विचारेरो धन। तम ठाम रकाडो मन, तमारे कन विचारेरो धन। जत देखा वत पाणी ना भाटा। वा, वा, वा। दर्शन लेताणी न मने न पटा। वा भाई वा। पोथी पुराण वाचन सदा तमारे। ए सारी पृथ्वी रे घडी तार मुठी माई। आयुष्य गमागो तो पचा छेनी काई। समाजे व्यवहार तमारे। ठाम करो रे। जीव देतो जते ताणी धन माया कमा। अन धन संपत्ती भरपूर जमा। सतगती दिये दया धन तमारे। ठाम करो रे। ई भटक भुलाई तोन चकरे में घाल। अनमोल दौरा व्हे जाय तार फोल। भाई वाह। ई वात हमने से कळगी तो ठीक छ, कळगी तो ठीक छ। 100 वर्षे, 125 वर्षे, 90 वर्षे, अतरा वय हेतो तो। आज हमारो वय, हमार 70-75 म जाय, हमार अंगेर पीढ़ी 60-65 म री, ओर परल पीढ़ी 50 म री। हमार घटतो घटतो आयुष्य छ। जरसेक देखा, हा, भाग्य छ ओनेरो, वो काळ, आहार विहार, बुद्धिरी क्षमता, विचार आचार, इसे हमारो जमन रेतो तो जमन। वो हमार माया छेनी। भेग भेग पड़गे, जो धरतीन भेग भेग पड़ जावच, जो हमारे माई भेग भेग पड़गे, भेग भेग। ई झाड़ सुंदर छ, ई बांधेले जको घर सुंदर छ, ई दुनिया सुंदर छ, ई विश्व सुंदर छ। पण हम एवढी जरसे को दिठे, तो हमार जिंदगी भी घण सुंदर छ, घण सुंदर। कना कळगी तो जिंदगी सुंदर छ। एन जाणे वाळो सिकंदर छ। कळगी तो जिंदगी सुंदर छ। एन जाणे वाळो सिकंदर छ। कळगी तो जिंदगी सुंदर छ। एन जाणे वाळो सिकंदर छ। कळगी तो जिंदगी सुंदर छ। एन जाणे वाळो सिकंदर छ। भेद ओळख आपणे मा देवा। बाकी कोनी चावा उठा ठेवा। ते जरी कोकत तो जिंदगी कळगी तो जिंदगी सुंदर छ, एन जाणे वाळो सिकंदर छ। जोई जीतेगा वही सिकंदर। जो एन ओळख लिये वो सिकंदर। एके रेद ओळख आपणे मा देव, बाकी कोनी चाव रे उठा ठेव। देहे सरीको कत मंदिर छ। ए मंदिरेर माई जो मन छ, ऊ मन जको जन्म दिनी जेन याडी कच। एर माई मन छ, मार पुटेप किंवा मार अंग जन्म्यावाळेन भाई कच। एर माई मार याडीर उदरे माईती मार अंग जन्मी स्त्री हेणो तो ओन ई भेन कच। जर मार याडीर भाई हेणो तो एर माईरो मन ई मार मामाज करन कच। या आपणे बापेर भेन जर हेणो, ए माईरो मन जको ई मार फुफीज करन कच। हाई सेन ओळखेवाळो ऊ शक्ती एरे माई छ, एरे माई छ, एकेमेकेन एरो आधार। अरे तुझी तारो शिल्पकार। दमे दमे वाळो समुंदर। तो जिंदगी सुंदर। देव धावना कराचा, हमार देव भावना रचा। धावना भावनार प्रबळ शक्ती। तुझं मला दंड चार मुक्ती। मूळ बीज भक्तीरो। हो। 1/10, तारीख 1, मिना 10वो, 1/10/2025, इमरात 3, 3:30 वाजता भजन लक्ष्मी छू। एर अर्थ, रेदो ओळख आपणे मा देवा, बाकी कोनी चाव उठा ठेवा। देह सरीको कत दुसरो सुंदर मंदिर छ। एकमेकेन एरो छ आधार। संकट काळे मा अमुक वेळ पडगी छ। पोलीस साहेब, म संकटेम छू। हमार जाधव साहेब केवळ थांबो, थांबो, म बतावू छू। एकमेकेन दछ ई आधार, तू तार जीवनेरो शिल्पकार। गमे दमे वाळो एम समुंदर छ। धावना भावनार छ प्रबळ शक्ती। उ शक्ती मळाव चार मुक्ती। मूळ बीज भक्तीरो एरे अंदर छ। ध्यान मुद्रा चैतन्येर ज्योत। अरे करणी रवेनी मोत। मी तो अंधारेम खुशी उंदर छ। मारो गुरु केगो वडोली वाळो। देव ते के सारू पटेन बाळो। केरो जग ज्योती। नर देह घणो सुंदर छ। बदलते काळे मा अंगेर कठीण वेळ आवे, हमारे एवढे सकाराम महाराज बेठे छ। वो भजनेम कई जाग के दिने। अंगेर काळ एक काळ आये, जना जको एखादी मनक्या पूछिये, बेटान पूछिये, बेटान पूछिये, हाई बेटी जको तार कुण छ? वो लाज वाटिये, मारी याडीच केरी की हमार ऊ डोकरा छेनी काई, वोर तांडरी छ, हाई वोर तांडरी छ। हनु अंगेर काळेम किया जी, थोडा थांबन की। हनु काळ आयेवाळो, हनु काळ आयेवाळो। का की काळ बदलगो। अंगावरती अंगभर कापड असायचे। दमो जानिस्ता। अंगावरती अंगभर कापड हो असायची। चुलीत बोरी बाभळीची लाकड हो असायची। रायसनच्या गव्हाचं तेव्हा तोंडी घास होता। एका दवलीत मटण शिजायचं, त्याचा गलीत वास होता। परिस्थितीने माणूस जरी काल फाटका होता। रंगनाथा रे, तवा माणूस हा माणसात होता। रंगनाथा रे, तवा माणूस हा माणसात होता। हो, हो। काळ कसो, अंगावरती अंगभर कापड हो असायची, चुलीत बोरी बाभळीची लाकड हो असायची, हमनेन खायेन मळो कोनी। रायसनच्या गव्हाचं तोंडी घास होता, एका तवलीत मटण शिजायचं, त्याचा गलीत वास होता। परिस्थितीने माणूस जरी काल फाटका होता, रंगनाथा रे, तवा माणूस हा माणसात होता, माणसात होता। त्यावेळेस कुणाच्याच घरामध्ये टीव्हीचं खोकं नव्हतं। कुणाच्याच घरामध्ये टीव्हीचं खोकं नव्हतं। मोबाईल मध्ये तवा राव कोणाचं डोकं नव्हतं। या मोबाईल मध्ये कोणाचं राव तवा डोकं नव्हतं। गुटक्याच्या पिचकारीनं, या गुटक्याच्या पिचकारीनं भिंती रंगत नव्हत्या। ब्युटी पार्लर मध्ये पोरी काहीच शिकत नव्हत्या। कवड्याचा तेव्हाही एक खेळ चालू होता। नंदा भाऊजाईचा घराघरात मेळ होता। गरिबीतला संसार परी लई नेटका होता। रंगनाथा रे, तवा माणूस हा माणसात होता। हाव, यावेळेस ई काळ हेतो, ई परिस्थिती हेती। अब ऊ शेठ डूबगो, तमने जर संस्कार बचायेर हेतो, हमारे जाधव साहेब आपणे थांबेर छ, भजनेत थांबेर छ। जाधव साहेब, हमारे भाई बळीराम जी, हमारे आदरणीय, हमारे प्रेमी बाबूराव जी जाधव, गामेवाळ, तांडेवाळ, तम मानो चाहे न मानो, मन केर छ, म केजावाळो छु। म याडीर उपमा तमने के दिनो, याडी चलेगी छ करन। बाप जाव जना म बापेर विषयी बोलू छु, याडीर विषयी म बोलगो, भाईर विषयी बोलरो छु, समाजेर विषयी बोलरो छु। हमनेन कर्तव्य दक्षता, हमनेन केरी जर आंगेर भविष्येर आचो करेर जर हमार विचार शक्ती हेनो, जना हमार याडी जन्म देवाळी याडी मर जाव छ, आता नाच तमाशा करेरो बंद कर देणो। मारी विनंती छ। तम मानो चाहे न मानो, नाच तमाशा करेरो। जर कोई हमनेन केतोणू अमुक खर्च करे, ओर घरात आणि केवाळो मनक्या चावच, चलेगो, हेगो, चलेगो, तम आगाऊ खर्चेम डूबो मत, हनु केवाळो चावच, ओम समाजेरो कनवळा चावच। गावणिया, नायक, गावणियो मत करो मुकाबला। आजे मुंडे तिका बोलो छो रे आलापला। अंगा पिढी तमार काई दिये सला। गावणियो मत करो मुकाबला। आजे मुंडे ती बोलो छो रे आलापला। अंगा पिढी हाई पिसा कोण दिनो तो? अंकुश थावरो पवार। म थांबेर धोरणेती बोलरो छु। म काई केरो छु? सांभळो, चाहे मत सांभळो। एक वात के दिनी तो म भजनेर माई। अब आपण पेरणी वच ज्यारेर, ज्यारेर पेरणी वच आणि वो माईन पाऊल वाट पर जावच, कतेन बदी पाऊल वाट पर जावच। वो मनक्या पाऊल वाटेती चालू करच। एक मनक्या वो पाऊल वाटेन जारो, ज्यारेर माईन पाऊल वाटेन। शेतकरीरो तळमळार, उ दी चार सरा, दी चार सरा हेट पड मेलो, जको बांध मेलो। बांध मेलो, बांध मेलो। जना एक माटी जारो, जारो पण वो वाटेन जातू जातू वोन आवगी संडास, वोन आवगी। संडास। पाऊल वाटेती परले गामेन जारो, पण ओन आवगी संडास, ओन आवगी। संडास। शेतकरी काई दी चार चिपाडा बांध मेलतो, ओरे हेट जातानी छेनी बेसगो संडासेन। छेनी बेसगो तो बेसतू बेसतू ओर नजरेन जको आंगे काकडी दिसागी। काकडी दिसागी, काकडी। जना ई हांगते हांगतेन काकडी दिसागी, जना हानू सरकतो सरकतो काकडी तोड लिदो। संडास कररो न काकडी खारो। दूसरो एक लार लार मनक्या आयो। अब नंदर चलेगी ओर। काकडी खारो जको दिसागो, पण हेट भुंगळो दिसागो। केलागो, ई काई काम कररो भा केलागो? काकडी खारो, हेटे हांगरो। केला, ए, तू काकडी तरी खोर नाही, तू हांग तरी साई नी केलागो। ऊ केलागो, म लगाडन खाई केलागो, तोन काई करे? ऊ केलागो, तोन लगाडनच खायेरी इच्छा है नु। म ई हांग जाऊं छू केलागो छिनको। ऊई खाल। ज्ञानी साहेबा मत करो मुकाबला। आजे मुंडेती बोलो मत याला बला। आंगा पिढी काही रे लियसला। आजे मुंडेती मत बोलो बला। या समाजामध्ये आला, उदल, रंजा, गबरू, तेरा, बादल, लखीशा, बंजारा, क्रांतीवीर, सेवालाल महाराज, महाराणा प्रताप, पृथ्वीराज चव्हाण, जेता भाया, ब्रह्मचारी रामराव महाराज, गुरु रे प्रेमदास महाराज, लवारी थाप मारन दूध काढेवाळ याडी सामकी। शूरवीरेरो वंश छे रे आपणो। ओ थोर पुरुषेरे नामेन जपलो। रे छेले माई कोनी खपनो। आंगेर पिढी काई किये? भजन केती, आंगेर पिढी काई किये? भजन केन कच करन आंगेर पिढी किये तमने। हाई भजन केन कच करन आंगेर पिढी काई किये, म जना के दिनो, जना म चक कपडा वतर नाही, जना लोक किये, अरे आवगो महाराज, आवगो रे महाराज, आवगो रे महाराज, आवगो रे किये, जना कपडा वतर नाही जना। हाउ जर तमने समाजेम घडाय रेणु, तो समाजेर बिगड़ाव तम। नहीं तो तम समाजेन सदारो, समाजेन। सदारो। चंगू महंगूती गाम बिगड़गे, अगाऊ घड़गो। चंगू महंगूती गाम बिगड़गो, अगाऊ घड़गो। आओ, देव सारू, कर्तव्य दक्ष बणा। मार जना हमार घर तांडे माई कोई पत्ता रमेवाळ रे जावच के, जना मन देखले धास जावच। पत्ता रमेवाळ मन देखली देख धास जावच। कती बती जको घड में हेण जको एखादी मनक्यान देखता, ओर कन धासी आव, चालो पत्ता रमेन मळच करता। ए समाज संस्कृती छी? अरे जरा खाली सोच करी चाय, जना काही विचार करी चाय। लुडबुड लुडबुड वेगी रे दुनिया को काई को। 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 अरे केन किया सारो, अरे केन किया काळो। पत कचू दुसरेन स्वतः खाव खाणो। भाई वा। असं हुड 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 हुड। दुनिया को काई को। लुड बुड लुड बुड दुनिया को काई को। देवेर हात जोड रे। नीती धर्मेर छोड रे। देवमाळ जप रे, देवमाळ जप रे, अंधारेम खप रे, बुरी वासना टप रे, न सतसंग छिप रे। भीमा कवी केरो घुडे नाही रे। हाव, समाज बसायेर दृष्टीती, संस्कृती बचायेर दृष्टीती, मारे सामू जो हमनेन साधु संत केगे, रामराव बापू केगो, प्रेमदास बापू केगो, सेवा भाया केगो, वो धोरणेती म आपणे समोर बोलरो छूं। मेरे भाइयों, पहले मकान कच्चे थे, पहले ये पक्के हो गए घर इधर, उधर घर पक्के हो गए, ये भी पक्के हैं। जब वो तटी काई वेती तटी, जब उन कहते थे कच्चे, कच्चे, जब भी मकान कच्चे थे, लेकिन लोग आछे थे। वाटच हानू, मकान कच्चे थे, पर लोग आछे थे। पैसा बहुत कम था, लेकिन हमारे ईमानों में दम था। था कि नहीं? हमारे ईमानों में दम था। मुस्कुराता रहता था चेहरा, रातेन लखमेल छूं म। मुस्कुराता रहता था, म्हणजे हसतो हसतो हमारो चेहरा रहतो तो। दिल में रहता था भाईचारा, जब इतने नहीं लुच्चे थे, जब इतने नहीं लुच्चे थे। पहले मकान कच्चे थे मगर लोग सच्चे थे। घर पक्के थे, अब लोग हैं झूठे, भाई पर भाई हो गए रूठे। नेकी ईमान हम कभी नहीं बेचे थे। जब हमारे घर कच्चे थे, तब बहुत हम अच्छे थे। अब भरपूर पैसा है, भरपूर पैसा है, लेकिन ईमान कमजोर है। हमारे दिल में दोगलापन है। दोगलापन म्हणजे जेन वदल्या कच, वो हमारे माई छ। जेर सारू सती खरे मनक्यान तो वनवास पडच, खते मनक्यान वेला पडच। सतियान मळो वनवास, ई जगेरो छ इतिहास। कवीन मळो। सतियान मळो वनवास, जगेरो छ इतिहास। सतियान मळो वनवास। लंका सोनेर फुलेर विमान। धन माया रावणेरे कना। रामेन मळो वनवास। सतियान मळो वनवास। म बोलू करियो। जेवणेर पंक्तेर वेळ वेजाय। सतियान मळो वनवास, ई जगेरो छ इतिहास। लंका रावणेर, लंके रावणेर सोनेर कच। वन पुष्पक विमान म्हणजे उपरेन वडेवाळो विमान हेतो कच। राम अवतार लेताणी आयो, पण 14 वर्षे वनवासेर माई हेतो। सतियान मळो वनवास। सतियान मळो। राजा कंसे कन राजपाट। धन माया मोटो थाट। बलिशाळेम कष्टेरो श्वास। सतियान मळो वनवास। हो, हो। भाईयो, बारीक बारीक बात केरो छूं म। सतियान मळो वनवास, हनु जगेरो छ इतिहास। लंका कच राक्षस रावणेरो, राक्षस कच रावण राक्षस वेतो, वेतो तो वेतो। वरकन लंका सोनेर वेती, वेती तो वेती, वरकन विमान हेतो। पण जे देव अवतार ले मेलतो विष्णु, राम हे मेलतो, ऊ 14 वरस वनवासे माई तो वनवासे माई। कंसे कन लंका, कंसे कन श्रीमंती वेत्ती, कंसे कन राजधानी वेत्ती, कंसे कन राजपाट वेत्तो। कृष्ण जकोण बंदीवासेर माई श्वास लेरो तो बंदीवासे। ओर याडीरे पग बेडीन हात बेडी कच, कृष्णेरो बंदीशाळेर माई श्वास। हनु जगेरो छ इतिहास। 101 कौरव। कौरव खुशाल राजमहालेमा। पांडव फररे जंगल झोलेमा। कधी पारखी होन देखेवा। जो खरे मनक्यान त्रास होत, इमानदार मनक्यान त्रास होत। खरेन लोक खोटो कच, खोटेन लोक खरो कच। हमारे संत महात्मा कहते, नाचे कूदे तोड़े तान, दुनिया रखती है उसका मान। म कोनी मारे अंग कई काळेती वात केगी। नाचे कूदे तोड़े तान, दुनिया रखती है उसका मान। लोक दुनिया ओरो मान रखाड़च। मात्र सोनो सोनो रच, पितळ पितळ रच, असल असल रच। इसे अलग वात छ, ई अलग। ई मेळ वेगळो मेळ। हमेन भक्ती कळी चाय, भक्ती। हमेन देवेर शक्ती कळी चाय, शक्ती। देव नाळी छ। देवेर वात जर म कूं कोनी, देवेर वात। देवेर वात केप तमने काई काई केनी जमजाये, केनी वाईट वाटिये, केनी वाईट। काई काई लोक केते, महाराज तो देवच छे। देवच छे, खरंच छे। खरोच छे चा। ऊ कुण छ, ऊ शक्ती अलग छ, ओन तम हम जाण सकानी। पण जेन हम देव छ करन केरे छा, ऊ देव छेनी, ऊ देव। शक्ती अलग छ, शक्ती। अलग। ओर भक्ती अलग छ, ओर भक्ती। अलग। आणि ऊ धुनेर ताकद आपणेर माई छेनी, आपणेर माई। छेनी। खरी भक्तीम सावता कळच काई र, मा बापे सम देवता मळच काई र। खरी भक्तीम सावता कळच खरी भक्तीम सावता कळच काई र, मा बापे सम देवता मळच काई र। खरी भक्तीम सावता हो, हो। पंढरपुरे कनेसी गाम छ सावत्या माळीरो। उ सावत्या माळी कनाईच पंढरपुरेन गे कोनी। कनाईच पंढरपुरेन गे कोनी। उ के लागो, कांदा, मुळा, भाजी, अवघी विठाबाई माझी। कांदा, मुळा, भाजी आणि अवघी विठाबाई, अवघी विठाबाई माझी। आम्हा हाती मोठ नाडा, उ के लागो हमारा हातेम, आम्हा हाती मोठ नाडा, पाणी जाते फुल झाडा, पाणी जात आहे। शांती शेवंती फुलली, प्रेम जाई जुई व्याली, सावत्याने केला मळा, विठ्ठल देखिला डोळा। ओर मळेम विठ्ठल दिटो कच, मळेम विठ्ठल। ई वात हमनेन कळेनी, ई वात हमनेन कळेनी। हमार माई काही लोक बेपारी छ। बेपारी म्हणजे तमनेन कूं छू म बेपारी कोण छ जको। म नाम लेन कूंनी, म एक बार के दिनो तो जको ओ के लागो ओन बलायेर छेनी करता। म खर वात के दिनो नी, ओ के लागो ओन बलायेर छेनी के लागो। पण म तमनेन के दू छू खर वात एक, हा, महाराजेन मालम। एक मनक्या र मार कने रोज। तर मी केनी किजो मत, पण म नाम के, तम केन केवाळ छो, नाम न के। एक मनक्या र, उर वारकरी, भजनेन हुबर गो कतो, हनु कर आंगड्या। पछ ऊ से वर्णन कर देवेरो काई काई जगो। अब एखादे वेळेस ई कार्यक्रम जारो छ, ये माईती बी ओळख लिये, वो देखेवाळ ओळख लिये, ई आपणेच वात केरतो करतानी। पण भली ओळख। योगायोग काई गो, माटी बीमार पडगो, माटी बीमार पडगो तो कोईतरी देव दसरा काढ दिने, काढ दिने तो को हेगो सुरू। पछ वो खान पीन मस्त रेगो थोडा दाड़, मरगो। मरगो वो दाड़ वोन बसार दिने, ओर गळेर माई मोटी मोटी दी माळे घाल दिने, मोटो गंध लगा दिने। अब मग हे, म देख लिदो, पग उपळ लिदो। डिगरे आहे। अब मन मालम हेती वात। पछ अब आई तेरवी जना लोक केला, वोन कोनी बलायेर केला। फक्त वोन कोनी बलायेर केला। का कोनी बलायेर? वो खरो केदेच केला। खरो केवाळेन बंदी छे, खोटो बोलेवाळेन संधी छे। तांडेम हेगो पार्टीशन, वो केला। बलायेर हेन तो वोनच बलायचं, वोन न बलायेर हेन तो भजनच करेर कोनी केला। बला लिदे लोक मन। बला लिदे, पछ अब उन्हें डर की बा, ई खर वात केदे, यार खर केरो केदो ने मन। पण दी तीन जणा जो काई किदे, एक साटा माईन वाटर, दी तीन जणा मन पकड लिदे, साटा माईन झल्ले गे पर। पार घण मले ताणी मन केरे जतान देख बाबू केला। जबरीती तार कार्यक्रम लिदे जा केला। तू काई कहेस मत। म केला, म काई केवळो छु? म केन केन खरो क्या, म खरो केवळो छु। मुंडे भापता मत रे, मत कर केरे, खरो मत कर केरे। बस तू गचपच रेजो केला। ठीक छ, गचप रेजो तो रेजो। डिग्री आसाने स्टेज कार्यक्रम मन के दिन ते कोनी काई गचपच रेजो कर। म स्टेज पे आयो, हानु हुबरगो, हुबरगो, बोलरोच कोनी बकवळ आताणी। अन पछ बोलो कोनी, बोलो कोनी, सेवालाल महाराज हे केताणी, हेट उतर लोक केला काय, अरे तम केते नी मको गचपच रे करताणी। जेती मग गचपच रेगो। खरो खरो के जायेर छ। काई बी ये जको हे जायद, ये जीवनेम खरो के जायद। काई बी ये जको हे जायद, ये जीवनेम खरो के जायद। आओ, जीवनेर माई जो भी ये जको हे दादा, हमारी दोस्ती छ, म खरो बोले ती दोस्ती तुटगी तो भली तुट जा, भली। दोस्तीती लेणो देणो छेनी, पण ई जिंदगी छ, ये जिंदगीमा एक बार खरोज के जायेर छ, एक बार खरोज। खोटो केताणी जायेर छेनी, जायेर। जे ये जको। टूटेगी तो टूटेगी दोस्ती। जिंदगी छे बड़ा सस्ती। जीवनेरो संदेश दे। मेरे भाइयों, खरे खरे शब्देती आपणे समोर मा हमारे माऊली गुना याडी रे शेवटेर कार्यक्रमेती उनेर तेरवीर कार्यक्रमेम बोलरो छु म। म सूचक सूचक बोलो छु। अब जेर जेर वरती छ, जेर जेर माई ऊ धमक छ, ऊ विचारेन बांध सकच। जना पाणी पडच, पाणी पडच तो कोई ओर तळाव करनाके, तळाव, तळाव करनाके म्हणजे पाणी आडताई तळाव करनाके। जो जो अतरी भली ज्ञान ध्यानेरी वात छ, एने कोई जीवनेर माई वतारिये, ओर माई विचारेरो तळाव वे जाय। राम रामी रे, राम रामी बेटी दे मंडळी ना। राम राम रे, राम राम बेटे मंडळी ना। राम राम रे, राम राम बेटे मंडळी ना। हो। मन वाट सखाराम महाराज, आपण कार्यक्रम कुणसी तारखेन घेते? राजा शिंदखेडेन 24 तारखेन। 24 तारखेन तीन मनक्या मरे अटॅक आतानी। आपण गोरमाटीर बकळ मरे हणू, पण आपणेन जे मालम छ जको मालम हेगे। तीन मनक्या। हमारो प्रभु भैया पवार, शिरसी तांडेरो, बेटो बेटो सुतो सुतो वत मरगो। हम शिंदखेडेन जामेल ते कार्यक्रमेन, कार्यक्रमेर माई भजन चालू, वो माटी एक भजनेर माई बेटो जको ऊ मनक्या, अरे बाप रे, हानू कताने हानू करन वतच मरगो। आणि खुरामपुरेरो समाधान महाराज रातोणा भजन किदो, परबातीशी हानू भळन बेटे रे, चार कप हातेम लेलदो, हातेरो कप हानू लेतानी हानूच मरगो। करतानी तम हम छा, वतेतानी छा। जना अब मार बाप चलोगो, म छू, मार पोतो मार बापेन दिटो कोनी, मार बापेन दिटो कोनी, मार पोतो मार बापेन दिटो कोनी। भविष्य काळ तमार हमार सर्व हानूच। आयवाळ लोक आरेच, जायवाळ लोक जारेच, आयवाळ आरेच, जायवाळ जारेच। लोक दुनिया वस पडेवाळ छेनी, पण छा जतेतानी राम रामी रे। राम राम रे। राम राम रे, राम राम रे, राम। जरसेक शिस्त, शिस्त। म शेवटेर भजन बोलरो छू। जरसेक शिस्त निकळायचं। धरती धणी छेनी तम हम। धरती धणी छेनी तम हम। इथं पामणेरो मुकाम। करना उपकारेरो काम। ई भूमी भेलाये धाम। आया कामी रे। हाव। हाळी, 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 हाळी चाले दो। धरतीर धणी छेनी तम हम। तम हम आतेर धरतीर धणी छेचा। धरतीर धणी छेनी तम हम। इछ पामणेरो मुकाम। करजावा उपकारेरो काम। मरण भूमी भी धाम। कते रेतो बावताने रेतो आचो काम लकु सारू किदो। मरण भूमी भी धाम। गाते गाते जावा नाम। उज हमार कामी आये। धरतीर धणी छेनी तम हम। इछ पामणेरो मुकाम। करला उपकारेरो काम। मरण भूमी भी धाम। गाते गाते जावा नाम। आया कामी रे। केन केरो तू? तमसे बेटे जन केरो तू। विनती जनार्दनेन। जनता जनार्दनेन, विनंती गुरुजनेन। याडी याडी भेनेन, निकळे वाळे धनेन, सूर्य नारायणेन। यादो स्वामी रे। सामळेवाळी बाईयो, सामळेवाळी याडियो, मार वयेती बारक्या भी, तम बारकी हियो किंवा मोठी हिये, तम हानू समझ लो। हमारो एक भाई स्टेज बोलरो तो करन म जना दुनिया 47 वर्ष फरो छू, 47 वर्ष। प्रत्येक घरेम जना गोचू, जना म ऊज वात केन आयो छू, ये घरे मार एक भेन छ करतानी। वो भावनाती म दुनियार माई फरो छू, ये घरे मार भेन छ करन। जना ई बोलेवाळेन तम भी भाई समझ लो, वयस्कर याडी हणू तो मार बेटाच करन समझ लो। म तमने हात जोडरो छू, जनता जनार्दनेन, विनंती गुरुजनेन, मारी याडी भेनेन, निकळे वाळे धनेन, सूर्य नारायण। मारे पंडितरावजी फोन कीदो करन। भळगी संगत साथ। वा भाई वा, भाई वा। आपण भळगे यात। आपण फुटीच वात, दोरी प्रभुरे हात, काळ पूछेनी जात। वेळ देनी रे। हाव, वक्त्यानुसार भळगीच संगत साथ, सब भळन बेटेच आत, आपण झुटीच वात, दोरी प्रभुरे हात, काळ पूछेनी जात। कुणसे जातेरो छ न वोन मारेच करन हाई काळ पूछेनी। आता हमारे लक्ष्मणेन, हमारे पंडित पवारेन, हमारे अंकुश पवारेन, हमारे लहू पवारेन,